करिया दिखत हे पूरा मगर। करिया दिखत हे त काय होगे? करिया मन इंसान नो हे? नहीं, इंसान हे मगर एकदम कैसे दिखत हे यार। करिया दिखत हे कहिके तैं जानत रहे त लाए काबर हस? गलती हो गए। अब वही गलती ला दोहराना नहीं चाहिए, समझ गए? दोहराना मतलब का हे? मैं दोबारा दोहराना ही पसंद नहीं करंव। मैं जानत हंव, समझ गे। देखत हस मोर बदला म तेन ह कैसन हे तेन ला। आय? आय कहे के जरूरत नहीं हे, समझ गे, मैं सब जानत हंव। तैं त अंतर्यामी हे। अंतर्यामी वाले बात नहीं हे, समझ गे। सब हाव भाव से पता चल जाथे। ससुरार जाहूँ कहत रहे, पर नहीं जात हस। का बात हे? ससुरार म तो हंव पागल। मइके? तोला मइके अउ ससुरार म फरक नहीं हे, तेन ला सोच, समझ गे। त मइके अउ ससुरार म फरक नहीं हे, मतलब एकर थोड़े कि अपन दाई ददा घर तो जाहूँ कहत रहे। त काबर नहीं भेजत हस, त जब जाहूँ कहत हंव त? त काय मुड़ ला गाड़े बइठे जा? मैं मुड़ ला गाड़े बइठे हंव? या। अब कहिबे नहीं, कहिबे नहीं। अब जेन दिन जाहूँ कहत रहे, वो दिन नहीं भेजत रहे। अब एखर जिंदगी म दूसर आ गए, तब जा ना, कैसे नहीं जात हस कहि कहत हस। जिंदगी म दूसर आ गए? जानत हंव जी, मोला सब मन अतका अनपढ़ नहीं हे, मोला मत सिखोए पढ़ोए कर। कोन में आत हस, कोन में जात हस, तेन मोला सब पता हे। आदमी हे ना, दूध ला पीथे अउ जर जथे त मही ल फूंक के पीथे, ऐसे कहावत हे नहीं? ओ कहावत म मोला मत दोहरा, समझ गे? ओइसने हे ना, मैं अपन एक झन म जिंदगी ह मोर तहस महस हो गे हे, बर्बाद हो गे हे, त दूसरा ला के थोड़े मैं पूरा बर्बाद होना चाहत हंव। मोर सोई नींद म तैं बात करत रहे, तेन ह कैसे मोला सुनाइस हे, ले त बता। त तैं सो गे रहे, तोला कैसे सुनाइस, ले त बता। बता न तहीं ह, मैं जागे रहे हंव, समझ गे, जान के मैं ओइसने ऐसे आँखी ल मुंदे रहे हंव। ऐसे? हाँ, त कैसे? ऐसे करत हवस, नहीं जानही कहिथस। 12-1 बजे फोन करथे, नहीं जानही मोला कहि, चोदू बनात हस मोला। मतलब परखत हस। आधा रात के जब पति घर म आही, त औरत के सोच का जाही बता? का जाही? अब वो का जाही तेला तैं जानबे। मोला पूछबे त काश यदि संग म रहिती, ऐसे, ऐसे, ऐसे। मोर माइंड गरम मत करे कर, बता देत हंव। त माइंड ह गरम होही ना, तभे तो जागथे हो। का चीज ह? नींद ह। नींद ह नहीं जागय। त? त बतावं? हाँ। भाई, भाई, बोलहूँ ना, ज्यादा हो जाही, तंग म भंग ना, जर के राख के कोइला हो जाए। ससुरार म गे रहे मैं ओ दिन। अच्छा। त तोला काय करिन हे मोर मइके के मन? खाए पिए ल दे रहिन हे बने। ठीक है। नहीं तोला लांघन रखे रहिन होही, गे रहे त। नहीं, लगिच ओ दिन गे रहे हों त खाता पीता घर के ला। ठीक है। लाए हंव बढ़िया ऐसे के। मोला पा गे हस ना, शुक्र मनाए कर, समझ गे। मोर जगह म कोनो रहितिस ना, निकल के दे रहितिस ना। मोला? तोला। मोरे घर म रहि के। त कैसे? आदमी ह। आदमी ल ना, सुन ना, आदमी ल ना, थोर बहुत पनाह दे देबे ना, दया मर जबे। चल भाई, अब कोनो पसंद नहीं करत हे, त चल मही ला लंव, बिचारी जीही खाही घर म, ऐसे ही के। मगर मोला पता नहीं रहिस गा। तैं मोर ऊपर दया करे हस? दया करे हंव। नहीं, तैं मोर ऊपर दया करे हस? अरे दया नहीं करे हंव, मगर बात एक ठी। सुन ना, चुटकी मा, समझ गे, चुटकी मा उठा के ले गइया रहिन हे, समझ गे, एक एक से। तैं मोला ऐसे तैसे समझ, भली कारी हों त का हो गए? हमर सास कहत रहिस हे कि रेल चलइया, हेलीकॉप्टर चलइया आए रहिस, जैसे एक ददा। त आए रहिस तेला आए रहिस कहिथे। त ओला नहीं देहिस, ओमा खेतियार भुतियार आदमी, मतलब खेती किसाना करइया आदमी ला दे दिस। त उमन ला काबर नहीं देइस? हैं? अब सोच, आदमी के मति एक कनिक म कइसे हो जाथे, तेन ला समझ गे। अब उमन का तोर म देखिन, भगवान जाने। दे दीन, मैं जानत रहितेंव तइसे आदत के हे कहिके, त मैं आतेंव नहीं, गारंटी दे देंव, चैलेंज के साथ। तभी भी का बिगड़े मोर जिंदगी ला, कम से कम आबाद कर दे। हैं? आबाद करहूँ तेन दिन ना, तैं बर्बाद हो जाबे। नहीं हो, मैं ये कथंव, आदमी ह अच्छा खासा घर ला देखे ला आथे, मतलब हेलीकॉप्टर चलइया, रेल चलइया अगर आ गए तो देखे बर, तीन अस ला नहीं देइस भाई, सोचे ल परही मोला। उही तो महूँ सोचथंव, अइसे का चीज तोर म देखिस, त मोर दाई ददा तोर में ढकेल दिस। आए रहितिस त देतिस वो, आएच नहीं है। त तोर कहे के मतलब मोर दाई ददा मन ढोंग मारथे? वही है, खाता पीता घर के आदमी ह का कर सकत हे, ढोंग नहीं मारही त। ढोंग तैं मारथस, समझ गे, ढोंग मोर दाई ददा मन नहीं मारय। हम तो गरीब आदमी हन रे भाई। त हम तो खाता पीता घर के हन भाई, खाता पीता घर के हन त खाता पीता नहीं कहिबो त का कहिबो? तोरे कस दे दुच्छा दुच्छा खाय ल मिलत हे। त मैं गे रहेंव त कइसे दार अउ चटनी भर, चटनी वो बनाए नहीं रहिस, पीसे रहिस हे। दार अउ चटनी कतका प्रसिद्ध हे, पता हे तोला? अच्छा। हाँ, ठीक कहत हस। ठीक है। त दुबारा परसवानी ले त कइसे भात खा के खंग गे रहिस, वही खतम हो गे रहिस। तोला शरम नहीं लगे एको पैसा, सब ला बेच खा ले हवस। ओइसने शादी घर म के वाले ला दुच्छा खाए ल मिलिस मोला, वही मोर समझ नहीं आथे। ये तोर जबान हे ना, तेने बहुत फिसलत हे, संभाल ले, बता देथंव। हंसे वाले बात नहीं, बता देथंव। चुपचाप रही। बहुते बोले सीखत हस। नहीं, खाता पीता घर के जेन चिन्हारी होथे, वो ओइसने रहिथे का? हैं? भगवान कसम, कुछ ज्यादा बोलत हस, बता देथंव। नहीं वो, मोर वही समझ नहीं आथे। चुपचाप रही, अब मैं बोलहूँ ना तो ज्यादा हो जाही, समझ गे? नहीं, नहीं, खाता पीता घर के तुमन, मैं वो दे दो दिन तोर ममा गाँव गे रहेंव मैं, हाँ, काय करिन हे मोर? कइसे करिन, अब का करिन? हाँ। तो खाना खाए नहीं दे रहिन? दे रहिन त कइसे? तो साग नहीं मिले रहिस हे? नहीं मिले रहिस हे। दाल? नहीं मिले रहिस हे। हाँ। अउ पनीर सब्जी नहीं खाए? ओमा पनीर के पता नहीं रहिस, नाव गिनता पनीर डला मिले रहिस हे। रहिस ना, रसा मिलिस ना। अरे मोर किस्मत में ओतको नहीं रहिस हे। नहीं हो सकत हे, अब खाता पीता घर में वीआईपी खाना, मतलब कि बोर के खाना वीआईपी होथे, कभी कभी समय पड़थे त। माँ कसम, कोन दिन तैं बोर के खाए, तेला मोला बता। हैं? कोन दिन बोर के खाए हे? मैं ज्यादा नहीं बतियाऊँ।